देखिए मानो तो देव नहीं तो पत्थर वाला माना नहीं कि पत्थर में भगवान जी बाणे तो भगवान जी बाणे अनोखी मानो तो समझी कि एगो मामूली पत्थर बा। और आज हम बानी चाहे आप लोग बानी उन्हें की कृपा बा तो सब लोग जीवित बा, सब लोग स्वस्थ बा। और इस सब से पहले रावण हो खेला पूजनवा। दुनिया में करोड़ों देवी देवता बाने लेकिन सबसे पहले पूजा केकर होला? गणेश भगवान के। भाव ये बा कि ये सब से पहले अरे रावण हो खेला पूजा तमाम बानी रउआ तमाम बानी ये महान बा ये गौरी के लाला सबका से पहले रावण हो खेला पूजा सबका से पहले रावण हो खेला पूजा महान बानी रउआ महान बानी रउआ हे गौरी के लाला हे गौरी के कौनो भी शुभ कार्य होला चाहे हमार बियाह भइल होवे चाहे हमारे बाबूजी के बियाह भइल होई चाहे हमारे दादा के भी बियाह भइल होई तो सबसे पहले गणेश भगवान के आगमन होला। गिर प्रवेश होवे चाहे कौनो भी शुभ कार्य होला तो सबसे पहले उन्हें को बुलावल जाला। काहे रोए से शुरू होला कौनो शुभ कार्य तुझे नर नारी औरी देवा समाज कसम हरिला सब जानेला कसम हरिला सब जानेला कि तुम लोग ये कराई बोलो कोनो होने से धक्का देता है कोनो इन्हें से धक्का लाठी भैया एगो अकेले भगले बड़ा कुछ हो नीचे कदम तो भास दिए से है नहीं आजीबो रहे तो जैसे बाल लेकिन जहाँ बानी लोग पहुंचे रहे लोग क्यों के चोट ना पहुंचे के चाहिए कि अरे कष्ट हरिला सब जानेला हमारे माई बहन चाची लोग बाल लोग मीठ मीठ ताली बजा के लोग भक्ति भजन कर लो तमाम